परमपूज्य सेवादास महाराज, कवी गायक भजनी मंडळी नगरवासी, नायक कारभारी सरपंच पटल्यान नेता पुढारी, तेरवीरे निमित्तेती आये जकोण गण गोत्र मित्र सगासण भाई और भेनो, तेन हात जोडताणी नम्र विनंती करूचू, परमपिता परमेश्वर ब्रह्मांडेरो मालक, जेन जगेरो चालक कचो। पण विनंती करूचू, सुख दुखेर माईती जीवन काटताणी आणि बाई तारे सामू आईच, एर आत्मान त्रिकाल शांती द, आस म येन विनंती करूचू। आणि बेटी मंडळीरो आशीर्वाद ले लेताणी आणि लगेच मार कार्यक्रमेन सुरुवात करूचू। गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुर्देवाय नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वसदा। वासुदेव सुतं देव कंस चाणूरमर्दनं, देवकी परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरु। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता घडो मा पुण्य राशी, नमस्कार माझा त्या सद्गुरु ज्ञानेश्वरासी। बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। ए राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम। बस सदा ने। बोलो राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी रे। वा भाई वा, वा भाई वा। हो। बोलो राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम। बोलो राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी रे। हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम। बोलो राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी रे। वा भाई वा, वा भाई वा। हो, हो, हो। जय जय राम कृष्ण हरी। धुवाड़ो केवड़ीती आरो छी अतरा बोलो। भजनेर सुरुवातेन अतरा बोलो, धुवाड़ो जना ज राना केरे नी। हैं? जना रे जा रे। तो साहित्य शास्त्र, 18 पुराण, चार वेदेर माई देवी देवतारो नाम स्मरण करताणी, विनंती प्रार्थना करताणी तो भजनेर सुरुवात करच। पण बंजारा कवीरो, बंजारा समाजरो कुलदैवत सेवालाल महाराज छ, वोरे कनती थाळी नंगारा मळो छ, अन वो सेवा भायार थाळी नंगारार ऊपर लाखो जीव बचरे छ, लाखो जीव। करताणी आगाडी उंदुन प्रार्थना, ओन परार। करताणी भजन कच, ओम नमो नमो सेवालाले नमो। ओम नमो नमो सेवालाले नमो। ए हात जोडन करू विनंती। ओम नमो नमो सेवालालेन, हात जोडन करू विनंती, मारी बुद्धीन देद सुधमती। तारे नामेरो करू अरदास, मारी बुझाजो प्यास, बुझाजो। तारे कनेती हमनेन ज्ञान ध्यान कळो, ज्ञान ध्यान। गोरमाटी से एक जाग भेळा वेगे, भेळा। ए चरणे माई मेलू मातो। गड पोरण आतो जातो ओम। ओम नमो। ए याडी धर्माडी भीमारो बाळ। दूरोत पेरो बाळ ओम। ओम नमो नमो। हो, हो, हो। याडी धर्मणी भीमारो बाळ। याडी धर्मणी आणि भीमा नायक जो तप किदे, उंदूर तपेर फळ सारी 22 प्रांतेर गोरमाटीन बंजारा समाजेन कामी आयो, कामी। आपण बेट बेटा आपणेन कामी आयेनी, आपणेन कामी नाही आये। ए रुई गडेन शरीर त्यागो। गड पोरारी जागा कुत गो। ओम नमो नमो। ए गड पोरान बनायो काशी। सेवालाल अविनाशी हो। हो, हो, हो। सेवालाल महाराज देगो जकोण बाटी छ। उल्हास, तमनेन हमनेन सेवालाल महाराज देगो जकोण बाटी छ। कणताणी उंदून प्रार्थना किदे, प्रार्थना। राठोड मनोज बाबूलाल रेवाळो खांडो, ओरे सामुती 20 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। ओन सेवालाल महाराजेर आशीर्वाद आणि चालू विषयन सुरुवात। तो मन भजने सुरुवात करे छ फक्त दी तीन देवी देवतान आणि प्रार्थना करतानी अन भक्कम सारे लार कवी जन आमेले छ, उन्होंने टाइम there छ, तो दुसरो भजन कच उल्हास। ए मुरली मनोहर काना, मन भरा प्रेमेरो पाना रे, मुरली मनोहर काना। ए मुरली मनोहर काना। वा भाई वा, वा भाई वा, वा भाई वा। आओ, ए कन्हैया, तारे बिना हमारे जगेर माई नातला कोई छेनी। तोन प्रार्थना कराचा, विनंती कराचा। पण ए मामा सकुनी दुर्व्यसन, कपटपणेती फासरळन, सता संपत्ती वेगी देणारे। वा भाई वा, वा भाई वा। हो, हो, हो। करतानी ये भजने बदल जाधव परशुराम देसू रेवाळो खांडो, ये हमारी बेटीन, ओर आत्मान शांति मळी चाये, करतानी 20 रुपया देणगी हुई। धन्यवाद, धन्यवाद। जो झाडेर छेंडी हेट रच, वोन तावडो लागेनी। पाणी पडरोच जो एवढी आसरेम छ, पाणी लागरो कोनी। जो भगवानेर जो श्वासेम रच, ऊ संकटेती बचच। जो भगवानेती वेर किदे, मामा सकुनी, दुर्वेधन, हा, ये नाम, महावीर, महावीर आणि याडीरो सुपुत्र वोरे सामुती 50 रुपया निघवी। धन्यवाद, धन्यवाद। जो भगवानेर जर श्वासेर माई रिया, जस घटीर खिल्ली कन जार बचच जू बचिया जू। जो भगवानेर श्वासेम रे कोनी जेर काई देणा वेगी। ए भरी सभा मा इजत ले रे। हमार बडाई ठेसेती के रे। वीर जवान वेगे पैना रे। वा भाई वा, वा भाई वा। हो, हो, हो। भगवानेती वेर लिदे, जेन याडी जगत जननी कच, वोर चीन हरण किदे। जना याडी हाक मारी देवेन, ए तारे बिना कुण देवारी। ए सगी भेन दुर्गता तारी, खूब वरदड वेगी देना रे। हा, हा, हो। भगवानेन जो भावेती हाक मारच, विश्वास करच, जो विश्वास करच जेरो ईश्वर छ, जो प्रेम करच जेरो प्रेम परमेश्वर छ, जेरो भाव छ वरो देव वरो। करतानी सेवालाल महाराजेन कृष्णेन प्रार्थना कर दिनो। शेवटी शेवटी अब एक भजन बोलू छु, बोलेवाळ घणे छ। अब आषाढी एकादशी छ, दिंडी एक महिनाती चालरी छ, लाखो लोक पैदल जारे छ। हा? 20-20 घंटा दर्शन वेईनी। हा, हा। करतानी विठुरायरो एक भजन बोलतानी मारवाणीन येतच विराम दुचू। कारण भजन कच, विना टाळलेन नाम गो पंढरीन जो रे मारो राम। विना टाळलेन नाम गो पंढरीन। विना टाळलेन नाम गो पण। विना टाळलेन नाम गो। हो, हो, लाखेती लोक जारे छे एक एक दिंडीर माई। लाख, 1.5 लाख, 20 लाख, 20,000, 50,000। हा? वो तर देखेर गर्दी। जातानी काई करो छो? चंद्रभागा मा स्नान करणू, षड विकार मेलेन धोणू। ए भिया, ए छोरा, चोकी अरे नाही चोकावे जाओ। विना टाळलेन नाम गाओ। भय वैकुंठ छ रे पंढरी, वोत दर्शनेरी लागरीच बारी। विटे पर विठू धोकी हो। विना टाळलेन नाम गाओ। हो, साधू संत कच, भाऊ वैकुंठ पंढरी। संतुरो माहेर घर छ पंढरपूर, देवेरो माहेर घर छ माऊरगड माऊर। साधू संतेरो खरो माहेर, नामा करच नामेरो गजर। पुंडलिकेरी हाट पुराओ पण। विना टाळलेन नाम गाओ। हा हो हो। साधू संतेरो खरो माहेर, नामा करच नामेरो गजर, नामा संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, जन्मे जन्मेरो पाप जर बाळेर विये, तो नाम, येत छ नामदान, परबाती वेळो छ अन्नदान। कोनी काई? भजनच कार काढा तेरवीर ऊपर, कती छेनी भजन। आगाडी भजनेन खूप किंमत र। एकांदी दिंडी ववडीती आवतो, एवढी दिंडी भजन बोलते जान सन्मान करन लाव। आब तो से महाराज लोक खिशेर माई छ आब। कोनी काई? आब छेनी मानपान। पण वोत घडच संतेरो संग, साधू संत गावच अभंग। एक वळा तरी पंढरी जाओ भली, विना टाळले न नाम गाओ। हो, हो, हो। ज्यादा बोलेर छेनी। खूप महाराज आमेले छ। अबे लगस मार फुटे टुटे शब्देती थोडशेक भजनेर सुरुवात करून करतानी सुरुवात कर दिनो। अब लगेच चंदू महाराज भीमपुर वो आतानी लगेच आपणे कार्यक्रमेन सुरुवात करणू। थोडा इशारे साम ध्यान रेणू, महाराज घणे छ, वेळ कमी छ।